Hello, hello. चराचरेरे माई वास करेवाळ चैतन्य शक्ती याडी जगदंबा, अज्ञानीन ज्ञान वताळो जेतालाल महाराज, समाजेर अन्नपूर्णा देवी सती सामकी याडी, हरित क्रांतीरो प्रणेता नाईक साहेब, धर्मेर वाट वताळो सेवा भाया, समाजेरो धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज, संपूर्ण धोतरा हातेर नायक कारभारी सरपंच पटल्या, आजेर पुण्य स्मरणेर कार्यक्रमेन आये हुए महाराज मंडळी, हरिभक्त परायण भागवताचार्य मांगीलाल महाराज धनकुटे पांगरी, असो वक्ता आपणी नगरीर माई आज आपणेन सापडगो छ। आणि ओरो साथोसाथ हमारो प्रेमी, हमारे सुभाषजी महाराज, ऊ सुद्धा आचो प्रोग्राम कीदो। आणि ये तांडेरो हमारो हरिभक्त परायण उल्हासजी महाराज, ऊ सुद्धा जे जे आपलाशी ठावे ते इतरास शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। शाबास। जतरा ओन विचार देतो आयो, ओतरा विचार आपणेन देर प्रयत्न कीदो। किदो, किदो। ओंकार। गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी। राहिल्या त्या आठवणी। याडीर चलेगे जको दन। रेगी जकोण आठवण। आठवण। वा। अन ओ आठवणे सारू ई चौथो पुण्यस्थितीरो प्रोग्राम। वा, वा। तुकोबाराया एके ठिकाणे पर कच, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। गुण गाईन आवडी, हेची सर्व माझी जोडी। शाबास। न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा। वा। तुका म्हणे गर्भवासी, सुखी घालावे आम्हासी। सुखी घालावे आम्हासी। भगवंते कंती एकच मागणी मागेवाळ छा, हो, की आज जे मातान ई चौथो पुण्यस्थितीरो कार्यक्रम आणि ओ याडीरो नाम खूप सुंदर छ। काई नाम छ पूर्ण? शकोनाबाई अंबरसिंग राठोड। वाह, काई पती पत्नीरो जोड। येन भाग्य लागच। येन कधीतरी लारे जन्मेर पुण्य लागच। जना कधी कधी असो योग आवच। कारण भगवंतेन एक प्रार्थना छ की भगवान, हमार माईती ई आत्मा तारे सामू आवगो छ। येन नवो जन्म दे सारू। हो। येन नवो जन्म मळे सारू। हाव। ई आजेरो भजन छ। छ, छ, छ। आणि, हो, हमारो भजन काई धासधूस करेरो छेनी। छेनी। हमारो भजन काई जिमेर तिम बोलेरो छेनी। छेनी। कोनी का? कधीतरी भजनेन, हो, प्रमाण। हाव। कधीतरी सांभळे सरीक वातावरण माई लाभणू। लाभणू। कारण ज्ञानेश्वर महाराज को, हो, नाखाविन मोती, अर्थाविन पोथी, वाचूनी काय? वाचूनी काय? हो। कोनी का? हाव। कारण भगवाने सामुती एक तुकोबारायेर मागणी मागे अभंगेर। हो। अन आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो शब्द, आ शब्द वेजाय। तम हमारी याडी बाप छो। हाव। मज पामरासी काय थोर, पण पैजवान पै परी। वा, वा। कोनी का? संपूर्ण थोडसेक कार्यक्रमेन भर घाले सारू हमारे भटसावंगी हातेर, हाव, मंडळी सुद्धा या ठिकाणी पर उपस्थित वेगे। वेगे। आणि संपूर्ण हमार ग्रामवासी ये वस्तीर असो सुंदर असो कार्यक्रम घडान लायवाळ, वा, ये मातार सुपुत्र ज्या कुळी जन्म घ्यावे, त्या कुळाचे उद्धार करावे. त्याच कुळाचा उद्धार करावे। कारण भगवंतेन प्रार्थना करू छु, माता सरस्वतीन वंदन करू छु, वा, पण आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै गुरुवे नमः। लंकावती महापुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार श्री गुरुदेव ज्ञानेश्वरा। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। दानशूर बामणलाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुदेव सुभाष महाराज की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। संकट निवारी पवनसुत हनुमान की जय। बोल रे भाई सब संतन की। आज के आनंद की। ओम नमो नारायण नाम तारो। ओम नमो नारायण। ओम नमो नारायण। नाम तारो पतित पावन छ। नाम तारो पतित पावन छ। हाव। जगेरो विधाता। हाव। तार हातेर माई सत्ता छ प्रभु। छ, छ। कोनी क? हाव। सुरुवातीन की आपण मज पामराशी। काय थोरपण? बाबा येन थोडसे कडक बणा। हा। काय थोरपण पायी चव्हाण? पायी बरी। पायी बरी। हाव। ओ भगवंतेन प्रार्थना करेर छ। हाव। चाले शरीर कोणाचे असत्य कोण बोलवितो हरिविण। वा, वा। चलायवाळो बोलायवाळो। वेगळोच। ऊ जगेरो विधाता छ। हाव। आपणे हातेर माई काई छ ओंकार? काई छेनी। से कळसूत्रेर धागा। ओर हातेम छ। ओर हातेर माई छ। हाव। कारण, हाव, का केरो छु म? का? तारे बिना वेद बोलेनी। ए याडीरो देवर। हाव। विनोद अंगत राठोड। वाह। गेले ते दिवस। राहिल्या आता आठवणी। वरे सामुती। हाव। 51 रुपया आशीर्वाद मळो। आणि हमारो प्रेमी ज्ञानेश्वर बाबूलाल चव्हाण, वंदूर सामुती रेवाळा धोतरा, वंदूर सामुती 51 रुपया आशीर्वाद मळो, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। ओम नमो नारायण। नाम तारो पतित पावन छ। नाम तारो पतित पावन छ। हाव। प्रभु, हाव। जगेर सत्ता तार हातेर माई छ। छ, छ, छ। कोनी क? हाव। का? हा। मी बोलविता वेदू बोले। हाव। मी चालविता सूर्य चाले। सूर्य चाले। हाव। जगाचा चालिता कोणासी अर्जुना। वा। मार बगर वेद बोलेनी। हाव। सूर्य चालेनी। चालेनी। ए श्वासेर माई भराताणी उरेवाळो मालक। हाव। तोन प्रार्थना छ। छ, छ, छ। तोन प्रार्थना। विनवणी छ। हाव। तोन अरदास करन आजेरे भजनेन सुरुवात। सुरुवात करेर छ। हाव। कारण काई बणायो? हा। तूज बणायो चार खाणी। खाणी। हा? हाव। तारे कंती चालत चार वाणी। हाव रे। सेर माई भराताणी उरेवाळो विधाता। हा। तोन प्रार्थना करन। हाव। आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हा। का केरो छु म? का? झाड पाड कनेरे माई भारो। भराताणी शिलके मा उरो रे नाम। ए सारी जगेरो तू रखवाली। हाते माई। करण संत महात्मा के, हाव। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम हा जगाचा विसावा। हाव। जीवनेर माई प्रेम मांगेर छ आपणेन। हा। कोनी का? हाव। तुकाराम महाराज एक जागे पर को, आपुल्या हिता जो ऐसे जागता। धन्य माता पिता तयाचिया। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। तयाच हरिख वाटे देवा। भागवत गीता करती श्रवण। अखंड चिंतन विठोबाचे। असो अखंड ये याडीरो कधीतरी लारे जन्मेर पुण्य विये। हाव। लारे जन्मेरो ठेवा विये। विय। कारण आज असे महाराज मळणू। मळणू। येन भाग्य लागच मदन। हाव। बरोबर छ। हाव। येन काहीतरी लारे जन्मेरो भाग्य लाग। पुण्य लागच। हा। कारण ज्ञानेश्वर महाराज को, हो। ई एक दन से जायवाळ छा। जायवाळ। उपजेते नाशेते पुनरपि दिसे। हाव। घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा। वा। बरोबर छ। हाव। ई धकारो जकोण से नाश पायवाळो छ। पायवाळो। पण एर माईती लार उरेर विय तो। हाव। संत के, सूरज से किरत बड़ी। बिन पंखी उड़ जाए। सूरज चली जाए मेरे भाई। किरत कभी ना जाए। किरत कभी ना जाए। हाव। कारण जीवने माई लार उर जायर विये। हाव। तो एकच भगवंतेरो नाम छ। छ, छ। अन वन संत के, नामास कीर्तन। साधन पै सोपे। जळतील पापे। जन्मांतरीचे। जन्मांतरीचे। हाव। आवडी ताकद। हा। वो भगवानेरे नामेर माई छ। छ, छ। वो राईरो पर्वत करच। हा, पर्वतेर राई करच। पर्वतेर राई करच। हाव। राईरो पर्वत करच। पर्वतेर करच राई रे नाम। दास अनिल कर विनवणी। भोळे भगतेरी रखाड पाणी। अरे भाई बोल। तारे बिना सास चालेनी। हरिभक्त परायण मारो गुरुवर्य किशनजी महाराज रेवाळ भडसावंगी, ओरे सामुती 51 रुपयारो आशीर्वाद मळो, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। ओम नमो नारायण। नाम तारो पतित पावन। जगेरो रखवाली छी प्रभु। हा। कारण भगवंतेन प्रार्थना किदे। हो। आंगेरे कार्यक्रमे सामू वळेर छ आपणेन। वळेर छ। संत के, क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भवसिंधू। तरावया पार भवसिंधू। हा। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ, सावधान। हरिभक्त परायण हमारे गुरुवर्य सुभाषजी महाराज, ये झिलकरी जोडीन 51 रुपयारो आशीर्वाद मळो, धन्यवाद बाबा। हा। जेरो हिसो भगवान लखमेलोच। हाव। कोनी का? हा। जेरे नसीबेम जतरी वात छ। हा, वो लखमेलो। वो जरूर मळच। हाव। दाने दाने पर लिखा है। खाने वाले का नाम। खाने वाले का नाम। हा। अतरा आचो गाम छी धोतरा। हाव। नानकीस वस्ती। हा। छोटी वस्ती, लेकिन, हा, बंदोबस्ती। हाव। एक लोक दारू पिवाळ दकारे कोनी आज मनात। हा, हा। बरोबर छ? हाव। कोनी का? हानूज रेते जाव जलम भरो। हाव। सेवा भाया तमारो आचोज आचो करिये। करिये। कोनी का? हाव। ए याडीरो मालक अमरसिंग राठोड, ओर सामुती 51 रुपयारो आशीर्वाद मळो, धन्यवाद। वाह। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। जिंदगी मिली सोने की। बार बार नहीं आने की। ई जीवडा बार बार आईनी ओंकार। हा, हा। एकदा मळगोच। मळो। येन कसो वगान ले जायच? कसो? ई आपणो आपण विचार करा। करा। कारण सेवा भाया सगुणान बलायच। बलायच। वो सगुणीन बलावचू। हा बा। आणि कार्यक्रम सुरुवात करेर छ। हा। का? का? की आंग कुणसी तरी स्टेपे पर आपण प्रोग्राम लगायेर छ। लगायच। कुणसी तरी विषय पर प्रोग्राम लगायेर छ। लगायेर छ। हा बा। आवडी जे पब्लिक बेठी छ, हा। येनून काहीतरी मळी चाय। मळी चाय। कोनी का? हा बा। ईज भगवंतेन मागणी मांगा। हा। आणि कार्यक्रम सुरुवात करेर छ। वा। तोन बलावू सगुणा। तोन बलावू बारी बारी। हात बरकाय। हा। ओंकार। हो। खाली हात आया था। हो। खाली हाथ आया था तू, खाली हाथ जाएगा। वाह। तूने जो कमाया था, दूसरा ही खाएगा। जे याडी, हाव, ओरे प्रपंच माईती, हा, ओरे संसारे माईती जे कमाईती ओंकार, हाव, ई आतच रेगो। रेगो, रेगो। करन तुकाराम महाराजेर प्रमाण छ। हा। जोडोनिया धन उत्तमे वारे। वा। उदास विचारे वेच करी। वा, वा। उत्तम तो गती एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी। हा। तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्यांचे। हा। असो धन जगेर माई जोडन चले जावा। चले जावा। की वर सामू आंगळी कोई न वतावा। हाव। कोनी का? हा। असो कार्य करन चले जावा। हाव। आपण जायेर बाद आपण कोई वात न कर। न कर। बरोबर छ। हाव। असो जगेर माई बोलन चले जावा। हाव। अरे। हाव। हा, हा, वर माई सुई पडगी तो आवाज न आव। हा, बोलेर किंमत वे जाव। वो बोलेर किंमत वे जाव। हाव। करन कबीरदास महाराज को, को। ऐसी बोली बोलिए। हा, कोई न कहे झूठ। ऐसी जागा देख के बैठे। कोई न कहे उठ। कोई न कहे उठ। हाव। कोनी का? हा। करन भजनेन सुरुवात करेर छ की जीवने माई काई करन जाऊ लागच। काई? ए मनक्या, हा, अब थोडसे सावधान रो, हा? हा। केरी तरी आचो करेस रे मनक्या, टालो मत मरेस रे। केरी तरी आचो करेस रे। केरी तरी आचो करेस रे। हा, केरी तरी आचो करेस रे मनक्या। ठालो मत मरेस। ठालो मत मरेस। हाव। कोनी का? हा। कारण मरणेर बदलेम तुकाराम महाराज को, मांगीलाल बापू। हाव। तुका म्हणे एक मरणाची सरे। हाव। आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे. ऊ मरण मांगेर छ आपणेन। हाव। हा? हाव। केरी तरी आचो करेस रे। केरी तरी आचो करेस रे। ए क्षणभंगुर छेनी भरोसो। मने मासोसो। मतलारती ठालो झुरेस रे। ए केरी तरी आचो करेस रे। हा, हा, केरी तरी आचो करेस रे मनक्या। ठालो मत मरेस। ठालो मत मरेस। हावनी। बरोबर छ। हा। जंगलेर माई सुभाष महाराज। हो। लकडारी जात कतरीक छ झाडेरी। हा। काई जात छ? हावा। केतु आय आपणेन? कोनी। कतराक जात छ बा, धबेडी, सारल्या, हा, सादुडा, हावनी। कवा, बेडा, हा। कतरीक जात छ काडशेवरी। केतु आयनी। बरोबर छ। हा। पण आतरा झाडे माईती, हा, एकच झाडेन उपमा मळी। केना? कळगो? कळो। कुणसो झाड? कुणसो? चंदन तेरी चुटकी भली, क्या बाबुल तेरा गाव। हा। सजन तेरी झोपड़ी भली, क्या दुर्जन तेरा गाव। अरे चंदनेर झाडे पर प्युअर नाग जरी चढगो कस नाग। हावा। नाग। हाव। तो नागेर मुंडे माईर विष बार पड जावच। हावनी। अतरी ताकत वो चंदनेर झाडेम छ। हा। बरोबर छ। हावा। पण कुणसे झाडे चढेर छ आपणेन? ऊ कळ जायचे। आणि वोन संत के, आपुले आपण करावे सोडवण। करावे सोडवण। हा। कोनी क? हावा। कारण भजनेर विषय लेर छ आपणेन। हो। केरी तरी आचो करेस रे मनक्या। केरी तरी आचो करेस रे। हा। काई भिया? माधव राठोड, ये भिया सामुती 51 रुपया मळे, धन्यवाद। वा। चालू कार्यक्रम सुरुवात। बरोबर छ। हा। आ पब्लिकेती तो डर लागरोज कोनी भा मन। हा। कोनी का? हावनी। देवेश्री लोक छ। छ, छ। अन हमारे भिया तो मन भगवानच दकारो छ आज। हावनी। हावनी। हा। वतेती पिसा आपणे सारू लारो छ। लारो छ। वो आपणे लिए भगवान छ। हावनी। हा, हानूच रे भिया, काई आयनी सोबत। हा, हा। हो। काई आय वालो छ रे सोबते माई? काई छेनी। आया वैसो जाएगा। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे। कितने पहने जंजीर। एक दन जायेर छ। हावा। हानूच को मांगीलाल महाराज म रातेर कार्यक्रमेम। हावा। दारू पियो मत भा। हावनी। कमी पियो। कमी पियो। जन दी तीन लोक उठे। हा। कतेर छी केलाग तू? कतेर छी? म को आसो लार छू। हा। दारू काई बळदे सारू रच काई केला? हावनी। बोलेरोज बंद कर नाको। हा। बरोबर छ। हाव। काई आयेनी सोबत। काई छेनी। कारण, हाव, केरी तरी आचो करेस रे मनक्या। हा, ठालो मत मरेस। ठालो मत मरेस। हावनी। कोनी का? हा। गाम खूप आचो छ। खूप आचो। गामेर बदलेम काई बोलेर काम छेनी। छेनी, छेनी। अबाल आतू आतू वो किराणा दुकाने कन एक छोरा र। र। अन 25 रुपया वाळो इमल लेमेलो। लेमेलो। अन वो पुडीन हेट ऊपर करन घोळरो। घोळरो। आंगेती वोर बाप आवगो। आवगो। वोर बापेन देखन हनु मुठी वाळन खिसेमज नाक लिदो। हाव। बापू, मको तार पगू पडू छू भा। हावनी। पेलो बेटा देखो छू मको बापेर मर्यादो रखाडे वाळो। हाव, हाव। पेलो बेटा। हा। बापेर मर्यादो रखाडे वाळो, तू आजेर काळेर श्रावण बाळ छी। छी, छी। वोर बाप मारकंती नेमकाच 20 एक फुट आंगा गो। ग्यो। अन ऊ बलाय। हा। महाराज होटो आजो कला। होटो आजो। या मर्यादो फर्यादो काई छेनी। काई छेनी। मको काई वेगो। हा। ये माईती आदी इमल मार बाप हकालच करन गोकरो छू कला। हाव। करन केरो छू म। हाव। मर्यादो करो रे जीवनेर माई। हावनी। मर्यादो सेती मोटो देव छ। छ, छ, छ। मर्यादो सेती मोटो जीवन। सेती मोटो देव छ। छ। एकमेकाशी साव्य करू। आवघे धरू सुपंथ। आवघे धरू सुपंथ। हा। कोनी का? हाव। एक धन जाणो आतेती। धन तू बदते दो हातेती। मतलब दी धरोहर संगे। कारण जीवनेर माई जत्रा आचोच ओंकार। वत्रा करी चाय। वत्रा आचोच करते जाणो। हाव। कोनी का? हा। आचो न वेतो विय। हा, तो बल्ला तरी मत करो। मत करो। बल्ला तरी मत करो। चार दिन की चांदनी, हा। आखिर अंधेरी रात है। वाह, वाह। सारे ठिकाने रही जाएगी, रहने की झूठी बात है। बात है। हाव। हा, श्यामराव चौधरी, हमारे धोतरा गामेरो सरपंच, वोर सामुती रेवाळ भुलुमरी, वोर सामुती 101 रुपया मळे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हमारे सुभाष महाराजरो मंडळ, हमारे ओंकार आणि हमारे भाऊन 51 रुपयारो आशीर्वाद मळो, धन्यवाद। जरा आवाजेर किंमत वेगी। हाव। ई धन्यवाद मानू छू। हाव। अन आंगेर कार्यक्रमेन आपणेन सुरुवात। सुरुवात करेर छ। केरी तरी आचो करेस रे मनक्या। हा, ठालो मत मरे। ठालो मत हा, मरे। धन्यवाद, धन्यवाद। उत्तम भिकाजी राठोड, ग्रामपंचायत सदस्य रेवाळ भटसांग, ओर सामुती 51 रुपया आणि हमारो शिलेश नामदेव गोवर्धन चव्हाण, ई साउंड सिस्टम खास लगाच करता, ओर सामुती 51 रुपया। हा, ई हमार कनेती प्रेम देवाळो तुकाराम कनीराम जाधव, ओरे सामुती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा, श्यामराव चौधरी, सरपंच उमर खोजा आबाल आया चालेल बा, त्या टाइमे भाव गो, सरपंच आवगे छ। दोई सामुती 51 51 रुपया म्हणजे 100 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू करके सुरुवात। धन्यवाद। आपले परिसरे माईती जिलकरी खास आज करतानी शेरगुर आनंद वेगो। वा, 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 वा। कोनी का? येनच कच, कब के बछड़े कब मिलेंगे? कब मिलावे राम। हो गई कृपा रघुनाथ की। मिल जावे तुम हम। काहीतरी भाग्य लागच, आंगेर जन्मेर पुण्य। हावा। कारण ई जन्म सफल करे सारू। हावा। ये जन्मेन हाव। सफल करे सारू। हावा। आता तरी पहा पुढचा उपदेश. नका करू नाश आयुष्याचा. नका करू नाश आयुष्याचा. वा। मनक्या नानक्या येर प्रयत्न कर। कर। अन वो तो संत उपमा दिने, छोटेपणा देगा देवा. हा। मुंगी साखरे रवा. अरे कीडी वेन साकऱ्या खाल। खाल। हाती वेन लकडा मत फोड। हो, मत फोड। बकम लोक चले गे ओंकार। हावा। तार मार काई छ रे। काई बी शा। पण ये जीवनेन किंमत लगालेर बी है। हाव। तो संत कृपा झाली। इमारते फळाली. इमारत फळाली। हावा। ये याडीरो लालेर जन्मेर काई पुण्य विये। विया। कारण अत्री भली पब्लिक ये गामेर माई। आवगी। आवगी रे। हावा। कारण संत के, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ. सावधान. सावधान. हा। कारण जीवनेर माई सावधान र। र, र। की तोन मन एक दन जाणू लागच रे। लागच। क्या लेकर आया था जगत में? हाओ। क्या लेकर जाएगा? हाँ। मुट्ठी बांध कर आया था बंदे। हाथ पसारे जाएगा। ए भिया। हाओ। काळ, वेळ आणि समय। हा। तीन वाता आपणी हातेरी छेनी ओंकार। छेनी, छेनी। वेळ कसा आव जाय। हा, कळेनी। समय कसो आव जाय। कळ कोनी। टाइम कसो वे जाय। हा, कळेनी। ई काही केतो आयेवाळ छेनी। हावा। कारण जीवनेर माई सावध र। र, र, र। की एक दन जाणू लागच रे। हावा। रमेश हरी चव्हाण, रेवाळ भडसांगी तांडा, ये भिया सामुती 51 रुपया मळे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। करण का केरो छु? का? एकदम चले जाया। जाया, पण असे जावा, हाव। आपण जायेर बाद किंमत वेई चाय। आपणे सारू जग रोई चाय। रोई चाय। ईज कार्य करन चलो छो। हाव। कोनी का? हा। धन कुणसो आव जाय कसो रे भिया मारो, छेनी जीवेरो भरोसो रे भिया मारो, छेनी जीवेरो भरोसो रे भिया मारो, छेनी जीवेरो भरोसो रे भिया मारो, छेनी जीवेरो भरोसो। जाय कसो रे भिया मारो। छेनी जीवेरो भरोसो रे भिया मारो, छेनी जीवेरो भरोसो। प्रेम देणु, प्रेम लेणु। धर्म लीलता दिरेणु। दया धर्म लीलता दिरेणु। दया धर्म लीलता दिरेणु। काळा नाक दिए गळेमा फासो रे भिया मारो। छेनी जीवेरो भरोसो रे भिया मारो, छेनी जीवेरो भरोसो। धन कुणसो आव जाय कसो रे भिया मारो, छेनी जीवेरो भरोसो रे भिया मारो, छेनी जीवेरो भरोसो। काई भरोसो छ? छेनी। ई जीवडा कना चलो जाय? हा। येर पत्तो लागेनी रे। लागेनी। अरे मन एक वात केर छ। हावा। अरे हिंगोलीर माई जो, जो। सिरसमेर माई जो। हावा। 250 रुपयार चप्पल ल ओंकार। ल, ल, ल। कोण ठोक ठोकन दच। दच। हा, 6 महिने फाटणार नाही। हावा। तुटणार नाही। हा। फाटले तर हा। फेकून द्या। द्या। एक चपलेर गॅरंटी छ रे भिया। हावा। पण ए जीवडार गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। ए मनक्या। हाव। आचो रेस र। र, र। पण मनक्या आचो रेयनी। हा, हा। बरोबर छ? हावनी। ओंकार विचू वेन जारो। हावा। विचू? वेन जारो। वेन जारो। हावा। मनक्या विचू सरीक न रेणू तांडे। हा, हा। तर मोकळो रेणू रे। मोकळो रेणू। पण विचू सरीक न रेणू। हावा। बरोबर छ। हा। का केरो छु म? का? सागुनार लकडा आचो बळच। हावा। धबेडीरो। बळच। एकच नंबर। हावा। सारल्यारो। एक नंबर। वोती एक नंबर। हावा। पण तिंदूर लकडा सुदो बळेज नी। बळेज नी। कतराई कुणसी वहीन तोडवन। हावा। ऊ वसोच बळच। हावा। जू मनक्या एक एक असे रच। रच। कनाई दे। हा। हा, हा, वो स्वतःही खाईनी। हा, हा। दुसऱ्यान बी खाई देनी। खाई देनी। मनक्या दी प्रकारेर छ। हावा। ओंकार। हाओ। एक मनक्या असो छ। कसो? स्वतःही खाईनी। हा, दुसऱ्यान बी खाई देनी। दुसऱ्यान बी खाई देनी। हा। ऊ मनक्या कुणसो? कुणसो? स्वतःही काही खाईनी। हा। आणि लोकून बी काही खाई देनी। हा। ऊ कुणसो? ऊ कुणसो? वावरे माईर बुजावणो। हावा। बरोबर छ? हा। स्वतःही काही खाईनी। हा, दुसऱ्यान बी खाई देनी। दुसऱ्यान बी काही खाई देनी। हावा। बुजावणो मत रेस। हावा। केरी तरी भलो करन मरेस। मरेस। हा। विचू वेन जारो। जारो। मिटकीन कदर आवगी। आवगी, आवगी। अब मरज के लागो। हा। आणि ईसापूर धरणेम जावची। हावा। मिटकी आंगेन आड पडी। पडी। आणि विचून केला, बेटा। बेटा। बेसजो मार पुटे। बेसजो मार पुटे। तोन परले काटेन छोड दूचू। आचो किदी भला? आचो किदी। आचोच किदी नी? हावा। कदरच किदी नी? हा। पाप किदी, पुण्य किदी? पुण्य। पुण्यच किदी। हावा। विचू। हा। मिटकीर पुटे बेसगो। बेसगो। आणि ऊ केरी, बेटा। आओ। अब कन कन आवगे चा के लागो आपण। हावा। लेगी कांटे पर। हा, वतार दिनी। आणि वन के लाग, बेटा झोकेती उतर। येन उतर जायर नी। हावनी। पण उतर तू, उतर तू। हा। मिटकीन ठोका मारो। मारो ठोका। मिटकी केला। यो। अरे तोन बचाई रे म। हावा। आणि उतर तू, उतर तू काट रोची। हा, कडन वाली। हा, जन विचू कु केरो। हा। मासी, मासी। म उतर रोचू क न उतर रोचू तोन काही कळेवाळ र केला। हावनी। जू एक एक लोक असे खोडेल छ, मरता मरता पण तांडेर सत्यानाश करन मरच। मरच। बरोबर छ? हावा। आणि येर सारू केर छ, तुका म्हणे एक मरणाची सरे। उत्तम छू रे कीर्ती मागे. अरे कीर्तीती ऊर। ऊर। पिसाती मत ऊर। हावा। इस्टेटेती मत ऊर। हावा रे। ज्याची संपदा एवढी। हा। संगे नाही आली कवडी। कवडी। केरो, केर पिसा। हा। केर धन। केरो धन। केर माडी। हा। केर हवेली। केर हवेली। जेरकन 10 मुंडी 20 हात वेत्ते। हा, ऊ कोण रियो? हा? हा। जेर इस्टेट एक लेटरेप लकायनी सुभाष महाराज। हावा। वाळा जागा झाडे ना। हाओ। मेघ पाणी भरे ना। भरे ना। हाओ। हा। अत्रा भले देवी देवतावर ताबेम। ताबेम र, वोर नाम काई र? रावण। रावण। हावा। बरोबर छ? हा, रियो कोनी। आवडा मनक्या धरती पर कोनी रे। हावा। आपणेन एक एकच मुंडी छ। हावनी। एक एकच हात छ। हावा। तरी आपण सदेर राणी। राणी। हावा। बरोबर छ। हा। कारण जीवनेर माई केरी तरी आचो करन। मरा। मर। हा। बरोबर छ? हाव। अन आचो करन मरेरे विय। हाव। तो तुकाराम महाराज एक प्रमाण छ। छ, छ। काई? काई? आता तरी पहा पुढचा उपदेश. नका करू नाश आयुष्याचा. आयुष्याचा। हा। जीवन पुन्हा छेनी भिया। छेनी। एकणा मळगो छ। हा। येन कसो वगायेर छ। हा। ई आपणो आपण विचार कर लेणो लागल। कर लेणो। कोनी का? हा। ई केरी तरी छ। छ। ई केनी तरी देन आपणेन होटो मळच। जाणू लागेवाळ छ। हावा। कारण दन कुणसो आव जाय कसो रे भिया मारो। हा, छेनी जीवेरो भरोसो। छेनी जीवेरो भरोसो। हा। कारण हाव। एक दन आपण चले जाया। जाया। पण जाय रे आंग। हाव। गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। हा। मनक्यार आठवण रे जायची आहे रे। हावा। कोनी का? हा। खूप आचो मनक्या र भा। र, र। खूप दयाळू मनक्या र। हावनी। खूप प्रेमी मनक्या र। हा। आतरी आठवण लारा मेलन चलजो मनक्या। हाव। तार मार सोबतेम काई आयनी र। हा। आणि ईच कार्या घडान जाय सारू भजनेरो कार्यक्रम छ। छ, छ, छ। कीर्तनेरो कार्यक्रम छ। कार्यक्रम छ। हा। आणि एर सारू भगवंतेरो नाम हा। चिंतन करल। करल। की आपणेन एक दन आतेती हाव। जाणू लागच। हा। हात भरी झका झोल मानवा, हे माल भरो अनमोल। हात भरी झका झोल मानवा, भरी झका झोल मानवा। ए बाई, हात भरी झका झोल मानवा, हात भरी झका झोल मानवा। रंग रंग रे आए रे भारी। तयारी। उंदी खोपरी ना खोल। काई हात भरी रे झका झोल मानवा। माल भरो अनमोल। माल भरो छ अनमोल। हा बा। पण लेर तयारी कराबाल सुभाष महाराज कोजू। क्यो, क्यो? कोनी का? हा बनी। कोनी का? हा। असो माल भरली छी। हा बनी। की तार मालेन कीड न लाग। हा। ई खराब न व। हा बा। असो माल भरताणी जीवने माईती। हाव। सफल वेजो रे मनक्या। वेजो, वेजो। कोनी का? हा। का केरो छु? का? ई जलमाई फेर बारेरी। साली उमर कहा करेनी। आधी वाटे पर मर दिए। कारण असो हट करन चले जावा। जावा। जीवनेर माईती। हो। की डबल आवाचा क न आवाचा ओंकार। भरोसो छेनी। काही भरोसो छेनी। छेनी, छेनी। यासाठी केला होता अट्टाहास अन शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चितीने पावलो विसावा, खुटलिया धावा तृष्णेची. तृष्णेची. कारण वेळेरो बंधन छ महाराज। लाडकूबाई कनीराम राठोड, ये याडीर सासू, वा, वरे समुती 51 रुपयार आशीर्वाद मळो, धन्यवाद। आणि मन जत्रा बोलेर वेळ दिने, वो वेळेर माई जत्रा भगवंतेर नामेर चिंतन करतो आयो, ओतरा चिंतन किदे करन दी कडव रेगेच, हा। ये दी कडव शेवट करला। हा वा। का केरो छु म? कहा? आविसेरा धनावे रे कमी। कुणाली जीवनारी हमी। बोल, बोल। हा, हा। पुढे हाते। वेगे, वेगे करली दे हाट। हा बा। हमारे मांगीलाल महाराज, हाओ। तुकाराम महाराज, हा। बाबूलाल महाराज, हा। हाट करन चले गे। करली दे। प्रेमदास महाराज, हा बा। वेगी वंदुर हाट। वेगी। वेगी, वेगी, वेगी। हा बा। चांदा सूर्यारी ये। हा। वते ताणू नाम जगेर माई अंबर रे जायवाळो छ रे। रेवाळो, रेवाळो। आणि ईज मागणी भगवंते कती मांगेर छ। हा बा। की हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी. हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी, सुखी घालावे आम्हासी. ओ माता सारू, हा। ई अभंग हम निवडन काढे छा। काढे। को याडीन कधीतरी हा। पुन्हा आचो जन्म मळी चाय। मळी चाय। कोनी का? हा। कारण हाट भरी झका झोल मानवा। हा, माल भरो अनमोल। माल भरो अनमोल। हा बा। असो माल भरली छी। हा। की जलम जलम न खुट रे। न खुट। ए मनक्या। हाओ। कारण हा। ज्ञानेश्वर बाजी तुकाराम। तुकाराम। हा। माल भरमेले मोटो गोदाम। वा। पण समाळ जीवनरो तोल मानवा। माल भरो अनमोल। माल भरो अनमोल। हा बरे। ज्ञानदेव रचिला पाया, तुका झालास कळस। भजन करा सावकास। हा। भजन करा सावकास। शाबास। भजने माईती काई खूपच हसाळणू लागच काई मांगीलाल महाराज? हा, हा। भजने माईती काई खूपच खराब बोलणू लागच काई? काई? भजने माईती काई खूपच बरकावणू लागच काई? हा, हा। भजनेन आतुना काई खूपच सणगार चढन आवणू लागच काई? कोनी। काई मोठ वात छेनी। छेनी। चलेगे। हो। जे म केवाळ वेत्ते। हो, चलेगे। वंदु राख वेगी मारा की उडी अंग। हा बा। कडेन शेला मानन म कॅप्टन छु केवाळ। हा बा। हराळी फुटगी हराळी। हा। बरोबर छ। हा बरे। छोटेपणा देगा देवा। हा, मुंगी साखरेचा रवा। करन मुकाबला माईती बसतो, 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 घरज रुचू ओंकार, पण तारीख सकरन केतू धाकेती। हा बा। काई करीची मांगीलाल महाराज? काई कर्या? घरज रुचू हा। हा। बापू मन तारीख छ रे। हाओ। आणो वेईनी। वेईनी। कोनी का? हावनी। तरी कती, कती, कती लोक भरेनच करच। करच। बरोबर छ? हाव। का केरो छु म? का? बाबा, हाओ। एक माटी 16 लाखेर गाडी लाय। लाय। इंडिका। अन सुलप्याप उभो कर मेलो मांगीलाल महाराज। धोन ताणी कुकू लगान। अब हलिया कुणसे बेंदाडेम बेटो तो को। अब हलियान काई मालूम गाडी कतरा लाखेर छ? हा? हलियान किंमतच छेनी नी। छेनी। येन पिसा कतराक गेच। हाव। कतराक अवकळा हुई विये। हा। ई काई पिसा मेनते मेनतेती जोडो विये। हाव। हलिया आव। आव। अन वरच गाडीन पुटो घस। हा। पण हलियान मालम छेनी ये गाडीर किंमत। काई छ जको। काई छ जको। हा। माटी एकणा दिटो, दिवणा दिटो। दिटो। बरोबर छ। हाव। अरे येन काई समजेनी काई केला। हा। बरोबर छ। हा। अब गाडी मरा 5 किलो टांबी। हाव। अब नवी गाडीन तितीन म्हणा पुटो घसेतच काई मांगीलाल महाराज? हा, घसे देनी। हाव। बरोबर छ। हाव। काढो टांबी। हाव। अन पग रोपन हात दिनो। दिनो। हालिया। हालिया। गाडी सामू देखन शिरसंबा सामू धास। धास। गाडी सामू देख। हाव। शिरसंबा सामू धास। हाव। जन दुसरो हालिया भळो नांगेती। हाव। ऊ जरा समजदार र मातेवान। र, र। निरे केला का धासरोची? का धासरोची? वन दुसरो समजदार मळो आंगेती। मळो। उई हालिया जरा ढेर। हाव। पण समजदार मळो। हाव, थोडसे। अरे मुंडेम फेसारो भले आदमी वात काईच। काईच। आर केलागो गाडीन पुटो घसो। घसो। आत्ताणू हटवायचो अतरा चोट पडीच केलागो। हाव। बरोबर छ। हा। जन ऊ हालिया केलागो ना। हाव। वो गाडीर किंमत मालम छे केला बेटा तोन। तोन। बरोबर छ। हाव। कारण गाडीर ये जीवनेर किंमत जेन कळगी। कळगी। ई मन। हाव। हालिया सरीको छ रे। छ, छ, छ। आणि ये गाडीर जना किंमत कळ जावच। हाव। मन तेथे धावा घेई। हा। राहे विठ्ठलाच्या पायी। पायी। मनेन भगवाने कन मुराव। मुराव। मन मुरे सारू दुसरो जगेम औषधच छेनी। छेनी। काई मांगीलाल बापू? हाव। मनेन मुरायेर विये। हावा। तो जगेर माई एकच औषध छ। हाव। सत्संग। मन मुराकर मैदा बनावो, उसका निकालो तेल। तेल। मन एकड़ा मुरगो। मुरगो। वासना मुरगी। मुरगी। काम क्रोध मुरगे। मुरगे। मनक्या लार मुरे शिवाय रेहेनी। रेहेनी। हाव। पण कैक लोकरो मन मुरगो छ तो क्रोध जोर काढरो छ महाराज। हाव। कैक लोकरो क्रोध मुरगो छ। हाव। तो मन जोर काढरो छ। हाव। कारण हाव। अबे तणु वेळ मळियेर बद्दल धन्यवाद। आंगेर विषय ते विषय आपण बापूरे विषय थोडासे को, कन कन जातानी। हाव। जत्रा बोलतो आहे ओत्रा बोलेर प्रयत्न करिया। हाव। आज ईश्वर चरणी प्रार्थना करतानी। हाव। सचिन पंडित चव्हाण, शिवलेले इंजिनियर, वाह, वर सामुती 51 रुपया मळे, धन्यवाद। कारण आजो आजो रे। भाया भजने आजो रे, भाया भजने। सारी गावडी ना कसा दोरी दोरी रे, भाया दोरी दोरी। अर्जी हमारी ना कृपा तारी रे। जय सेवालाल, जय जेतालाल, जय रामराव बापू।